बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों, मैं मोहम्मद अख्तर अजीज़ कानूनी मालूमात देने के लिए हाज़िर हूँ आपकी खिदमत में। मैं ख़ुसूसन उन लोगों के लिए वीडियो बनाता हूँ जो कानूनी मालूमात नहीं रखते, और इन मालूमात ना होने की वजह से काफ़ी सारे मेरे बहन भाई और काफ़ी सारे ख़ुसूसन देहात के लोग और देहाती ख़वातीन अपने कानूनी इल्म ना रखने की वजह से अपने हक़ से महरूम होती हैं और चुपचाप घर बैठी रहती हैं। अब आज का जो टॉपिक है, इसमें सबसे पहले है कि शादी की इजाज़त। इस्लाम में कतई तौर पर दूसरी शादी करने की ममानत नहीं है। हालांकि कि इस्लाम में 4 शादी एट ए टाइम एक इंसान एक मर्द कर सकता है, लेकिन इसके लिए एट ए टाइम ख़वातीन के लिए ऐसा कोई इस्तेहकाक अल्लाह पाक ने नहीं रखा कि एट ए टाइम वो एक से ज़्यादा शादी कर सके। ख़ातून के लिए है कि अगर दूसरी शादी करेगी तो उसके लिए पहले खामद से उसको तलाक लेनी होगी, खुला लेनी होगी, और मर्द के लिए ऐसी कोई शर्त नहीं है। लेकिन इसके लिए है कि मर्द के लिए है कि दूसरी शादी अगर वो करना चाहेगा तो वो पहली बीवी से इसका इजाज़तनामा हासिल करेगा। इजाज़तनामा हासिल इसके लिए उसका तरीक़ाकार ये है कि एक मर्द जो दूसरी शादी करना चाहता है तो पहले तो होता था शरई निकाह, ज़ुबानी शादी भी होती थी, तलाक़ें भी होती थी, लेकिन बाद इसको जो है कानूनी शक्ल दी गई, इसको इंदराज किया गया। तो एक मर्द जो दूसरी शादी करना चाहता है वो यूनियन काउंसिल में, मसालिक काउंसिल भी उसे कहते हैं और उसे सालिसिटी काउंसिल भी कहते हैं, उसमें दरख्वास्त देना होगी। नोटिस जाएगा उसकी बीवी को, खातून को, और उस ड्यूरिंग दिस टाइम फिर वो फरीक़ैन आपस में बैठकर मसालती काउंसिल में शराइत तय करेंगे और उन शराइत पर अमल करना जो है ना मर्द पे लाजिम होगा। तो ऐसी सूरत हाल में फिर जो है ना यूनियन काउंसिल मर्द को दूसरी शादी करने की इजाज़त दे सकती है। अगर इजाज़त नहीं लेगा मर्द पहली बीवी से दूसरी शादी करने के लिए, तो ऐसी सूरत हाल में उसको जो है ना कानून का सामना करना पड़ेगा, और बीवी को हक़ हासिल है कि वो अपने खावंद के ख़िलाफ़ इस बाबत कानूनी कार्रवाई कर सकती हैं। और इसके लिए ये है कि वो जो है ना उसकी सज़ा ये है कि वो जुर्माना भी है और जेल का सामना भी उसको करना पड़ सकता है। तो ये इसके लिए बिल्कुल ममानत नहीं है दूसरी शादी के लिए, लेकिन उसके लिए ये है कि मसावात कायम रखना होगी इंसाफ के साथ दोनों को, और या तीनों को या चारों को, जितने भी शादी एक मर्द करता है सब में मसावात कायम करना होगी। और इसमें एक अहम चीज़ जो है वो ये है कि कानून का तकाज़ा भी है कि इस्लामी तालीमात भी यही है कि एक मर्द जो दूसरी शादी करेगा तो पहली बीवी को वो है हक़ महर फौरी तौर पर अदा करने का पाबंद होगा। और इस पर एक और जो नेक्स्ट टॉपिक है वो निकाह पर निकाह। तो इस्लाम के अंदर निकाह पर निकाह का वो मर्द हो या ख़ातून हो, कतई तौर पर ममानत की गई है। निकाह पर निकाह किसी हालत में भी नहीं हो सकता। ऐसी सूरत हाल में जो है निकाह पर निकाह करेगा, पहला भी निकाह कायम होगा और जो है ना दूसरी, क्योंकि काफ़ी लोग होते हैं निकाह पर निकाह कायम करते हैं, तो इसलिए पहले जो है ना काफ़ी सारे पेचीदा मसाइल होते थे। तो इस निकाह और तलाक़ को जो है ना रजिस्टर्ड किए गए हैं कि वो अगर कोई तलाक़ किसी को देगा तो उसकी भी रजिस्ट्रेशन यूनियन काउंसिल में लाजम है, और अगर निकाह करेगा तो उसकी भी रजिस्ट्रेशन लाजमी है। तो इसकी जो है ना ममानत है कि ख़ातून जो है ना किस सूरत में निकाह पर निकाह कायम नहीं कर सकती, और मर्द भी है वो भी ऐसा नहीं कर सकते जब तक कि उसको इजाज़त ऐसी ना दी गई हो। तो अगर निकाह पर निकाह कोई करेगा, ख़ातून करेगी, तो वो ज़िना की क़ीमत में आएगी और उसके लिए ज़िना ऑर्डिनेंस मौजूद है। इसके बाद जो तीसरी चीज़ है वो निकाह का झूठा दावा। एक निकाह जो होता है दो फरीक़ैन को जोड़ता है, तो ख़ातून को ये हक़ जिस तरह हासिल है कि वो निकाह को तनसीख करा सकते हैं, दावा तनसीख निकाह होता है, तो इसी तरह निकाह का झूठा जो दावा करता है तो उसे तकज़ीब निकाह कहते हैं। तो एक काफ़ी लोग इसमें जो है ना मर्द भी कर सकते हैं तकज़ीब निकाह का दावा, और ख़वातीन भी कर सकती हैं, क्योंकि बाज़ ख़वातीन होती हैं दावा झूठा करती हैं निकाह का किसी बुज़ुर्ग आदमी से, तो वो प्रॉपर्टी का बादजा क्लेम करती है, एक 8 हिस्सा जिस तरह विरासत को होता है, या हक़ुल महर का जो है ना झूठा निकाह बना कर जो है ना वो जो है ना
حق اور مہر کا کلیم کرتی ہے۔ ایسی صورتحال میں ایک مرد کو یہ حق حاصل ہے کہ وہ اپنے اس نکاح کو جھوٹا قرار دینے کے لیے تکذیب نکاح کا دعویٰ جو ہے نا عدالت میں فائل کر سکتا ہے۔ اور اسی طرح خاتون کو بھی یہ حق حاصل ہے کہ بعض اوقات کچھ لوگ جبراً کسی کو اغوا کر لیتے ہیں، پھر جا کر جو ہے نا زبردستی کا نکاح پڑھا لیتے ہیں، یا علاقے میں مشہور کرتے ہیں کہ میرا فلاں سے نکاح ہے۔ تو ایسی صورتحال میں جو ہے نا خاتون عدالت کے اندر تکذیب نکاح کا دعویٰ فائل کر کے کسی کی زبان بند کرا سکتی ہے کہ میرا اس سے کوئی نکاح نہیں ہے، اس طرح جو اس نے شور شرابہ کر رکھا ہے نکاح کا، تو ایسا کہلوانا بند کرے۔ تو اس کی اگر ایک خاتون اگر ثابت کر جاتی ہے عدالت کے اندر، فیملی کورٹ کے اندر، پہلے یہ سول کورٹ میں ہوتا تھا، اب فیملی کورٹ میں یہ دعویٰ ہوتا ہے، تو فیملی کورٹ میں اگر کوئی خاتون نکاح کو ثابت کر جاتی ہے کہ اس نے جھوٹا نکاح نامہ تیار کیا یا تکذیب نکاح کا مرتکب ہے کوئی آدمی، تو وہ جو ہے نا اس کے لیے قانونی کارروائی کرا سکتی ہے، اس کو جیل بھی کرا سکتے ہیں، اس کے خلاف FIR بھی ہو سکتی ہے۔ تو ایسی صورتحال میں کیونکہ کافی لوگ ہوتے ہیں یہ کام کرتے ہیں کہ یا پھر جو ہے نا بچپن میں نکاح پڑھا لیتے تھے لوگ، تو پہلے زمانے میں زبانی نکاح ہوتا تھا، تو خاتون بالغ ہو کر اس کو یا تو حق کو خیال البلوغ کا استعمال کر سکتی ہے، یا پھر اگر نکاح کو کوئی خاتون نہیں مانتی تو وہ کسی کی زبان بند کرانے کے لیے، اپنے نام نہاد شوہر کی زبان بند کرانے کے لیے یا مبینہ شوہر کی وہ دعویٰ فائل کر سکتی ہے۔ اس کے لیے نا دونوں فرقین عدالت میں حاضر ہوتے ہیں۔ اگر نکاح خاتون اگر مرد ثابت کر جاتا ہے نکاح، تو وہ خاتون اس کی بیوی بن جاتی ہے۔ تو یہ تیسرا ٹاپک جو تھا تکذیب نکاح کا تھا کہ کافی سارے مرد جو ہوتے ہیں جب کسی لڑکی کو اغوا کر لیتے ہیں تو وہ نکاح قائم کرتے ہیں، لیکن اس کو جھٹلاتے ہوئے یا اس کو ناجائز قرار دیتے ہوئے خاتون عدالت میں یہ دعویٰ فائل کر سکتی ہیں۔ انشاءاللہ اگر کسی کو کسی قانونی معلومات کی ضرورت ہو تو وہ ہم سے شیئر کر سکتا ہے، ہم سے پوچھ سکتا ہے، مشورہ لے سکتا ہے، کیونکہ کافی ساری خواتین، خصوصاً میں دیہاتی لوگ کی، اور وہ جو جنوبی پنجاب کے دیہاتی علاقے میں رہتے ہیں یا کسی ملک بھر سے بھی کسی بھی علاقے میں دیہات میں لوگ رہتے ہیں یا شمالی علاقے جات میں رہتے ہیں، پہاڑوں میں رہتے ہیں، تو ایسی خواتین کو علم نہیں ہوتا قانون کا، اس لیے وہ اپنے حقوق سے محروم ہوتی ہیں اور اپنے حقوق حاصل کرنے میں ناکام ہوتی ہیں۔ تو وہ مجھ سے کسی قسم کی مشورہ ہو تو وہ میری ویڈیوز دیکھیں، پلیز ان کو جو ہے لائک کریں، کمنٹ کریں، میری حوصلہ افزائی کریں اور سبسکرائب کریں تاکہ میری ویڈیوز آپ کے پاس پہنچتی رہیں اور آپ قانونی معلومات حاصل کرتے رہیں۔ شکریہ، اللہ حافظ۔ نمبر میرا اوپر لکھا ہوا ہے۔